ओम अस्य श्री महाविपरीत प्रत्यंगिरा स्तोत्र महामंत्रस्य महाकाल भैरवर्षिः त्रिष्टुप्छन्दः श्री महाविपरीत प्रत्यंगिरा देवता हम बीजं ह्रीं शक्तिः क्लीं कीलकं मम सर्वार्थसिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ॐ ॐ ॐ ॐ ॐ ॐ ॐ ॐ नमो विपरीत प्रत्यंगिरायै सहस्रानेककार्य लोचनायै कोटि विद्युज्जिह्वायै महाव्यापिने संहाररूपायै जन्मशान्तिकारिण्ये मम सहपरिवार कस्य भावी भूत भवच्छत्रु दारात् प्रत्यां संहारय संहारय महाप्रभावं दर्शय दर्शय हिलि हिलि किलि किलि मिलि मिलि चिलि चिलि भूरि भूरि वित्तजिह्वे ज्वल ज्वल प्रज्वल प्रज्वल ध्वंसय ध्वंसय प्रध्वंसय प्रध्वंसय ग्रासय ग्रासय पिब पिब नाशय नाशय त्रासय त्रासय वित्रासय वित्रासय मारय मारय विमारय विमारय भ्रामय भ्रामय विभ्रामय विभ्रामय द्रावय द्रावय विद्रावय विद्रावय हुं हुं फट् स्वाहा हुं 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 ह्रीं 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 क्लीं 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 ॐ ॐ ॐ ॐ ॐ विपरीत प्रत्यंगिरे ॐ लं ह्रीं लं क्लीं लं ॐ लं फट् फट् स्वाहा ॐ लं ह्रीं क्लीं ॐ विपरीत प्रत्यंगिरे मम सहपरिवार कस्य वा शत्रुं देवता पितृ पिशाच नाग गरुड किन्नर विद्याधर गंधर्व यक्ष राक्षस लोकपालान् ग्रहभूत नरलोकान् समन्त्रान् सौषधान् स आयुधान् सहायान् पानो छिन्दी छिन्दी भिन्दी भिन्दी निकृन्तय निकृन्तय छेदय छेदय उच्चाटय उच्चाटय मारय मारय तेषां संहकारादि धर्मान् कीलय कीलय घातय घातय नाशय नाशय विपरीत प्रत्यंगिरे स्प्रें स्प्रेत्कारणे उम जम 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 ठः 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 मम सहपरिवारकस्य शत्रूणां सर्वा विद्या स्तंभय स्तंभय नाशय नाशय हस्तौ स्तंभय स्तंभय नाशय नाशय मुखं स्तंभय स्तंभय नाशय नाशय नेत्रादि स्तंभय स्तंभय नाशय नाशय दन्तान् स्तंभय स्तंभय नाशय नाशय जिह्वां स्तंभय स्तंभय नाशय नाशय पादौ स्तंभय स्तंभय नाशय नाशय गुह्यं स्तंभय स्तंभय नाशय नाशय सकुटुम्बानां स्तंभय स्तंभय नाशय नाशय स्थानं स्तंभय स्तंभय नाशय नाशय सप्राणान् कीलय कीलय नाशय नाशय हुं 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 ह्रीं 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 ह्रीं
क्लीं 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 ऐं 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 ॐ ॐ ॐ ॐ ॐ ॐ ॐ फट् स्वाहा मम परिवारकस्य सर्वतो रक्ष मां कुरु कुरु फट् स्वाहा ह्रीं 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 ऐं हुं क्लीं ह्रीं हुं सौं विपरीतप्रत्यङ्गिरे मम सहपरिवारकस्य भूत भविष्य शत्रून् मुच्चाटनं कुरु कुरु हुं हुं फट् स्वाहा ह्रीं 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 वं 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 लं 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 रं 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 यं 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 ॐ ॐ ॐ ॐ ॐ ॐ नमो भगवते विपरीतप्रत्यङ्गिरे दुष्टचाण्डालिनी त्रिशूलवज्राङ्कुशशक्ति शूलधनो शरः पाशधारिणी शत्रुरुधिरचर्मामदो मांसास्तानि मज्जा शुक्र मेहन वसा वाक् प्राण मस्तक देहात्विभक्षिणी परब्रह्मशिवे ज्वालदालिनी मालिनी शत्रुच्चाटिनी मारण शोभन स्तंभन मोहन द्रावण जृंभन ब्राह्मण रौद्रण संतापन यंत्र मंत्र तंतार्यागत पुरश्चरण भूतशुद्धि पूजाकाल महामनिर्वाण हारणकारिणी कपालखट्वांग पशुधारिणी मम सहपरिवारकस्य भूतभविष्य शत्रु सहायान् सहावान् हन हन रन रन दह दह दम दम धम धम पच पच मथ मथ लंघय लंघय खादय खादय चर्वय चर्वय व्यथय व्यथय ज्वरन् ज्वरन् मूकान् कुरु कुरु ज्ञानं हर हर हुं हुं फट् फट् स्वाहा ह्रीं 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 हुं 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 क्लीं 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 ॐ ॐ ॐ ॐ ॐ ॐ ॐ ॐ विपरीतप्रत्यङ्गे ह्रीं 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 हुं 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 क्लीं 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 ॐ ॐ ॐ ॐ ॐ ॐ ॐ फट् स्वाहा मम सहपरिवारकस्य कृतमन्त्रयन्त्रतन्त्रहवन कृतौषधविषचूर्णशस्त्राध्यविचार सर्वोपद्रवाकादेन कृतं कारितं कृतजे करिष्यति वातान् सर्वान् हन हन स्फारय स्फारय सर्वतो मां रक्ष कुरु कुरु हुं फट् फट् स्वाहा हुं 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 ह्रीं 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 क्लीं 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 ॐ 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 फट् स्वाहा ॐ ह्रूं ह्रीं क्लीं ॐ अं विपरीतप्रत्यङ्गिरे मम सहपरिवारकस्य शत्रवः कुर्वन्ति करिष्यन्ति शत्रुश्च कारयामास कारयन्ति कारिष्यन्ति यान्यनान्यं कृत्यान्ते सार्धं तास्तवां विपरीतां कुरु कुरु नाशय नाशय मारय मारय श्मशानस्थानं कुरु कुरु कृत्यादीकां क्रिया भावी भूतभविच्छत्रून् यावत्कृत्यादीनां क्रिया विपरीतां कुरु कुरु ताण्डाकिनी मुखे हारय हारय भीषय भीषय त्रासय त्रासय परमशमनरूपेण हन हन धर्वाविच्छन्न निर्वन हर हर एषमानिष्टदेवतां शासय शासय क्षोभय क्षोभय प्राणादिमन्नोबुद्धिहत्कारतृष्णादे कर्णयलयन आवगमनमरणादिकं नाशय नाशय हुं हुं ह्रीं ह्रीं क्लीं क्लीं उं फट् फट् स्वाहा शं लं हं सं शं शं वं लं यं
मं भं बं भं पं फं नं थं तं धं ढं डं ढं टं त्र्यं झं जं छं चं घं घं गं खं कं अहा ॐ ॐ ऐं अं लुं लुं ह्रुं ह्रुं उं इं इं आं हुं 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 ह्रीं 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 क्लीं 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 ॐ विपरीतप्रत्यङ्गिरे हुं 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 ह्रीं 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 क्लीं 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 ॐ फट् स्वाहा क्षं लं हं सं शं सं वं लं यं रं मं भं बं फं पं दं दं धं नं तं ढं डं ढं टं त्रं झं जं छं चं घं गं घं खं कं अहा ॐ ऐं अं लुं लुं ह्रुं ह्रुं उं इं इं आं हुं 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 ह्रीं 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 क्लीं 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 ॐ फट् स्वाहा अहा ॐ ऐं अं लं लं रुं रुं उं इं इं आं घं गं घं खं कं त्र्यं झं जं छं चं टं ढं डं ढं नं तं तं धं पं फं बं फं पं क्षं लं हं सं क्षं सं वं लं यं रं वं उं मम सहपरिवारकस्य स्थाने शत्रूणां कृत्यान् सर्वा विपरीतान् कुरु येषां तन्त्रमन्त्रतन्त्रार्चन श्मशानरोहण भूमिस्थापन भस्मप्रक्षेपण पुरश्चरण होमाभिरेकान् कृत्यान् दूरीकुरु हुं विपरीतप्रत्यङ्गिरे मा सपरिवारकं सर्वतः सर्पेभ्यो रक्ष हुं ह्रीं फट् स्वाहा आं ईं ऊं रुं रुं ऐं ॐ अहा कं खं गं घं डं चं छं जं झं झं त्रं टं डं ढं डं तं धं दं धं पं फं बं भं भं यं रं लं वं शं सं हं लं क्षं ॐ क्लीं ह्रीं श्रीं ॐ क्लीं ह्रीं श्रीं ॐ क्लीं ह्रीं श्रीं ॐ क्लीं श्रीं ह्रीं ॐ क्लीं श्रीं ह्रीं ॐ क्लीं श्रीं ह्रीं विपरीतप्रत्यङ्गिरे हुं ह्रीं क्लीं फट् स्वाहा ॐ क्लीं ह्रीं श्रीं ॐ क्लीं श्रीं ह्रीं ॐ क्लीं श्रीं ह्रीं ॐ क्लीं ह्रीं श्रीं ॐ क्लीं ह्रीं श्रीं आं इं उं रुं लुं ऐं ॐ अहा खं खं गं घं चं छं जं झं त्रं ठं ठं डं ढं डं तं तं दं धं बं पं फं बं भं यं रं लं शं सं सं हं लं क्षं विपरीतप्रत्यङ्गिरे मम सपरिवारकस्य शत्रूणां विपरीतक्रियाणां नाशय त्रुटि कुरु तेषाम् इष्टदेवतानि विनाशं कुरु सिद्धम् अपनय विपरीतप्रत्यङ्गिरे शत्रुमर्दिनी भयङ्करी नानाकृत्यामर्दिनी ज्वालिनी महाघोरत्रिभुवनभयङ्करी शत्रुभ्यः मम सपरिवारकस्य चक्षुश्रोत्राणि पादौ सर्वतः सर्वेभ्यः सर्वदां रक्षां कुरु स्वाहा श्रीं ह्रीं ऐं ॐ वसुन्धरे मम सपरिवारकस्य स्थानं रक्ष हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं ऐं ॐ महालक्ष्मी मम सपरिवारकस्य पादौ रक्ष हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं ऐं ॐ चण्डिके मम सपरिवारकस्य जङ्घे रक्ष हुं फट् स्वाहा ह्रीं ह्रीं ऐं ॐ चामुण्डे मम सपरिवारकस्य गुह्यं रक्ष हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं ऐं ॐ इन्द्राणी मम सपरिवारकस्य नाभिं रक्ष हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं ऐं ॐ नारसिंही मम सपरिवारकस्य बाहुं रक्ष हुं फट् स्वाहा
श्रीं ह्रीं ऐं ॐ वाराही मम सपरिवारकस्य हृद्यं रक्ष मां कुरु कुरु हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं ऐं ॐ वैष्णवी मम सपरिवारकस्य कण्ठं रक्ष रक्ष हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं ऐं ॐ कौमारी मम सपरिवारकस्य वक्त्रं रक्ष रक्ष हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं ऐं ॐ माहेश्वरी मम सपरिवारकस्य नेत्रे रक्ष रक्ष हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं ऐं ॐ ब्रह्माणि मम सपरिवारकस्य शिरो रक्ष रक्ष हुं फट् स्वाहा ह्रूं ह्रीं क्लीं ॐ विपरीतप्रत्यङ्गिरे मम सपरिवारकस्य छिद्रं सर्वगात्राणि रक्ष रक्ष हुं फट् स्वाहा ॐ सन्तापयामि स्प्रें स्प्रें मम सपरिवारकस्य शत्रून् सन्तापय हुं फट् स्वाहा ॐ संहारिणी स्प्रें स्प्रें मम सपरिवारकस्य शत्रून् संहारय हुं फट् स्वाहा ॐ रौद्री स्प्रें स्प्रें मम सपरिवारकस्य शत्रून् रौद्रय हुं फट् स्वाहा ॐ भ्रामरी स्प्रें स्प्रें मम सपरिवारकस्य शत्रून् भ्रामय हुं फट् स्वाहा ॐ जृम्भिणी स्प्रें स्प्रें मम सपरिवारकस्य शत्रून् जृम्भय हुं फट् स्वाहा ॐ द्राविणी स्प्रें स्प्रें मम सपरिवारकस्य शत्रून् द्रावय हुं फट् स्वाहा ॐ क्षोभिणी स्प्रें स्प्रें मम सपरिवारकस्य शत्रून् क्षोभय हुं फट् स्वाहा ॐ मोहिनी स्प्रें स्प्रें मम सकलपरिवारस्य शत्रून् मोहय हुं फट् स्वाहा ॐ स्तम्भिनी स्प्रें स्प्रें मम सकलपरिवारस्य शत्रून् स्तम्भय हुं फट् स्वाहा ॐ आं ईं ॐ ह्रुं ह्रुं ऐं ॐ अः कं खं गं घं चं छं जं झं त्रं ठं डं ढं नन्तं तं थं बं भं यं रं लं वं शं सं क्षं क्षः ॐ विपरीतपरब्रह्म महाप्रत्यङ्गिरे आं ईं ॐ ह्रुं लुं ऐं ॐ अः कं खं गं घं चं छं जं झं त्रं ठं डं ढं तं थं दं धं पं फं बं भं यं रं लं शं सं क्षं अः मम सपरिवारक सर्वेभ्यः सर्वतः सर्वदा रक्षां कुरु मरण भयापना पापनय त्रिजगतां पररूपा विपत्तारिमे सपरिवारकाय देहि दापय साधकत्वं प्रभुत्वं च सततं देहि विश्वरूपे धनं पुत्रां देहि मां सपरिवारकस्य मां पश्येत्तु देहिन सर्वे हिंसकाः प्रलयं यान्तु मम सपरिवारकस्य शत्रूणां बलबुद्धिहानिं कुरु तां सहायान् श्रेष्ठदेवतान् संहारय स्वाचारमयापनायमय ब्रह्मास्त्रादिनी यरथिकरुं हुं स्प्रें ठः फट् ॐ हरिः ॐ नमः इति।